प्रेमी है, पागल है। ददा, एक ठन बात कहूँ गा, हमन तोर बहू अउ मैं अउ लोग लइका मन सबो झन कोरोना के टीका लगा ले हन, तहू लगा लेते गा। त काय हो गे रे? पहाड़ खोद के नहीं आ गे हंव, जे मोला बतावत हस, बड़ भोंगा चांदा हस। Oh no! मैं कहत रहेंव गा, तहू टीका लगा लेते, त तबियत खराब हो रहे, बांच जाते। चल हट बाबू, मैं नहीं लगांव टीका उका, मोला मरना हे का? बड़ा अकल देवत हस, अकल देवैया हस। वो का हे ददा, गांव भर के मन सब कोरोना टीका लगा डरे हे, तहू लगवा लेते त बने होतिस कहत रहेंव गा। मोला कुछु नहीं होय बाबू, मोला झन समझा, चल जा इहाँ ले। देहूं ते पांचों उंगली के इहाँ परही। बड़ा समझात हस, टीका लगा ले, टीका लगा ले। देखे टीका लगात ते मन ला, कइसे होवत हे? चल ददा, कोरोना टीका लगवा ले गा, कोरोना टीका लगवा लेबे त कोरोना के बीमारी बच जाबे, अउ तोर शरीर के प्रतिरोधक क्षमता घलोक बढ़ जाही, तहन कोरोना बीमारी ह तोला नहीं होय गा। मोला नहीं लगाना हे जी, रोधक बढ़े चाहे शोधक बढ़े, टीका लगा लगा लेके मोर कान ला पकड़ रहते हैं, नहीं लगाना मोला टीका उका। बड़ा टीका लगेगा। ले भाई, जइसे तोर मर्जी, जो होही देखे जाही साले ला। कहत कहत थक गेंव, कोरोना टीका लगा ले, नहीं लगाओं तो जिद में रहते हैं। मत लगा। प्रेमी है, पागल है। अरे बेटा, मोला खांसी आत रे, गोड़ हाथ घलो कांपत हे, अउ सरसर बुखार घलो हे रे, अउ सांस ले में घलो तकलीफ होत हे। वो कहत रहे ते हा, टीका लगवा देथों कहिके, अउ टीका लगवा देते रे। अरे बेटा, मोला टीका लगवा देते रे। अरे बेटा, मोला टीका लगवा देते रे। बड़ तकलीफ होत हे। ददा, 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 कइसे लागत गा? देखे, तोला कहेंव ना, अब समय निकल गे हे गा, तोला कोरोना बीमारी हो गे हे, अब टीका लगाए कोई फायदा नहीं हे। लेकिन कहे हे ददा, हैं? जब चिड़िया चुग गई खेत, तब पछताए क्या होत है। ए रे, अब तोला कोरोना बीमारी हो गे, कइसे करबो? रह ददा, मैं दवाई लेके आत हूँ। ददा गो, ददा गो, ददा गो, मैं बात केहेंव तेला नहीं माने ददा, टीका लगा ले कहिके। ए ददा गो, ददा गो, ये दवाई पानी घलो तोर बर लाए रहेंव गा। ददा गो। टीका लगा ले केहेंव, नहीं माने ददा। जय जोहार संगवारी हो, आप मन देखेव संगवारी हो, छोटे से मोर मोटिवेशनल वीडियो में संगवारी हो, बेटा कथे अपन बाप ला कि बाबूजी, कोरोना के टीका लगवा ले, लेकिन वो ह जिद में अड़ जथे अउ टीका नहीं लगवाय संगवारी हो, अउ टीका नहीं लगवाय के परिणाम आप मन देखे संगवारी हो, अउ ओकर परिणाम पूरा परिवार ला भुगते लगथे। तेकर सेती मैं सबसे निवेदन करंव संगवारी हो, ये वीडियो ला आप मन ला मोटिवेट करे बर बनाए हंव, ताकि सब जनता जेकर उम्र हो गे टीका लगाए के लिए, वो सब जाके टीका लगाव। काबर संगवारी हो, टीका लगाए में अभी कई जगह भ्रम फैला दे हे, ऐसे हो जाथे, वैसे हो जाथे, मर जाथे या बुखार लग जाथे, बहुत सारा भ्रम जनमानस में फैला दे हे। तो वोला आप मन ध्यान मत दो अउ बिल्कुल जाके आप मन जिहाँ टीका लगाए के सेंटर संगवारी हो, वहाँ जाके टीका लगाओ। ये छोटी सी वीडियो में आप मन ला वो कहानी के माध्यम से आप मन ला बताहूँ कि टीका के कितना महत्व है। संगवारी हो, आप मन देखे हो, जनमानस में देखे मिलथे, टीका लगे ले बुखार होथे, कोनो कहत मर जथे, कोनो कहत गोड़ हाथ पिराथे कहथे, कोनो कहत थोड़ा से तकलीफ होथे, हरारत होथे। वो थोड़ा बहुत हरारत अउ बुखार होही संगवारी हो, लेकिन ओकर से डरना नहीं है। वो सब ओतका पान लक्षण आही, लेकिन टीका लगाए के बाद आप सुरक्षित हो जाहू, आपके परिवार सुरक्षित होही, आपके घर सुरक्षित होही, हमर देश सुरक्षित होही, हमर राज्य सुरक्षित होही संगवारी हो। तेकर सेती मैं सब ला निवेदन करत हूँ कि सब टीका लगवाओ संगवारी हो, ताकि हमर देश बच जाए। जय जोहार।